ଶୋଇଲେ ହେଡ଼ଫୋନ୍ ଲଗେଇକି ଟିକେ ଗୀତ ଗାଇବି, ଗୋଟେ ଦୁଇଟା ଗୀତ ଗାଇବି ଷ୍ଟାର୍ ମେକର୍ରେ। ଷ୍ଟାର୍ ମେକର୍ରେ ଗୀତ ଗାଇଲା ପରେ ଯାଇକି ଶୋଇବି ଆଉ। ରୋଷେଇ ତ ସରିଛି, ମୁଁ ଖାଇନି, ମୁଁ ଖାଇବି ଆଉ ଟିକେ ପରେ ଖାଇବି, ତାପରେ ଯାଇକି ଶୋଇବି ଆଉ। କ'ଣ ହେଉଛି କେଜାଣି କିଛି ଦିନ ହେଲା, 2-3 ଦିନ ହେଲା ଭଲ ଲାଗୁନି। ସେ ଦାନ୍ତ ପେନ୍ ପାଇଁ ବୋଧେ ସାୟଦ ଭଲ ଲାଗୁନି। ଦାନ୍ତଟା ଆକ୍ଚୁଆଲି ରୁଟ୍ କେନାଲ୍ ହେଇଥିଲା, ବହୁତ ବର୍ଷ ହେଇଗଲାଣି। ଗାନା ଶୁଣିଲେ ମୋତେ ଗୀତ ବହୁତ ପସନ୍ଦ। ଗୋଟେ ଗୀତଟେ ଗାଇବି, ଶୁଣନ୍ତୁ, କମେଣ୍ଟ କରିବେ ଭଲ ଲାଗିଲା ମାନେ। होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो, बन जाओ मीत मेरे, संगीत अमर कर दो, ना उम्र की सीमा हो, ना जन्म का हो बंधन, जब प्यार करे कोई तो देखे केवल मन। एक्चुअली गीत शिखिनी, बट बाबा गाउछंदी, बाबा भौणी गाउथला, भाई भी गाउथला, तो गाउछंती स्टिल एबे भी भाई गाउची। बाहाला पर टिके चेंज हो जाए सब जिनस। तापर छुआ 2टा झील पुओ ए है, झील को 9 years है, पुओ है तो 8 years गैप। आ तो बस से शोचती, मुझे पलि आसी, यहाँ पुओर होर्डिंगटा सेपटे शोचती, तो से लाइट आ लगेनी, उठी पड़ो टुंगुरा वीटा उठी पड़े धरिक बस पड़े से गाना गाई देवी। ओके, गुड नाइट, बाय बाय, सी यू, मिलेंगे।